नमकीन। नमकीन ले आ भाई। नमकीन लो। नमकीन लिया रे, कित गया? अरे नमकीन है। ओ छोरे, अरे नमकीन खत्म होगी, तावळा लिया ना। अरे, नमकीन लिया भाई। तावळा लिया। अरे गंगाजल भी लिया थोड़ा। हाँ, पानी बात किया भाज गए। पानी खत्म हो रहा है, पानी कौन आ रहा है? पानी लिया जल्दी। भाई, छोरे। अरे, नाश कर देंगे रे। सरपंच और जल्दी इसी तीसी। वो सरपंच होता हमारे यहाँ पे। ठीक है। हैं? कौन सा? ओ। ये दूर हो लिए। दूर हो लिया भाई। हाँ। बोल। ले प्रधान जी, प्रधान, ये तो सरपंच बन गया, करेगा काम है। आ तेरा एक करूंगा। हाँ। पी ले दारू। अरे होक्का प्रधान। अरे हाँ, भरण। ले होक्का, होक्का हो रही हो। क्यों मैं पड़ जाऊँ? आग तो धर के जाऊंगा। ले, ला ले। प्रधान। हाँ। ले होक्का। अरे तो चौधरी साहब गांव के सरपंच बन गए। हाँ, भाई, दया तै भाई। अरे सेक्रेटरी, प्रधान बनन में हंगा भी तो भतेरा लागे है। अरे, वो सोलह आने साची बात कही ना कि थोड़ी भाज दौड़ करनी पड़े है। अपनी गरज में तो गधा भी बाप बनाना पड़े सै। अरे हंगा, हंगा तो दारू पीवण में भी लागे है। ले दारू पी। ले। सारी पी गया। अरे हंगा, हंगा इतना लागे भाई, किसे का ब्याह ओटो, किसे की पार्टी ओटो, हंगा तो लागे है। हंगा तो लागे है भाई। हाँ। हंगा तो लागे है भाई। हाँ। पैसा कोई कोई तै न्यू कह दे है, इतने पैसे लूंगा जब वोट दूंगा, और नोट, नोट जब मेरे सस्ते जाना है, इतने नोट लाए हैं, इतने। एक कोली। एक कोली। एक कोली है। और एक कोली। कोली में तो बेड़ा के आ जा है। हैं? प्रधान है, जो गांव में आमदनी तो भतेरी है, आमदनी तो बहुत है। ले भाई, कुछ ना कुछ घाटा बाधा तो करना ही पड़ेगा। ले, तू पैग लगा। बाकी काम ने ते ये गुलाम संभाल लेंगे, और ये बंधुआ मजदूर किस काम आओगे? किसी बात करे है मेरे यार। गुलाम, गुलाम तो थारा वो महाराज जी भी तो है। वो महाराज जी ने भी देख लेंगे। उरे रहो। कवि ने इंसान के बारे में क्या लिखा है? इंसान ने कभी किसी चीज का घमंड नहीं करना चाहिए। धन का, जोबन का, जमीन का, जायदाद का, रूप का, हुस्न का, जवानी का, सब आनी जानी चीज है। प्यार से बोलिए, इज्जत मुफ्त मिलेगी। यही जाता है अच्छाई और बुराई, कुछ नहीं जाता, सभी खाली हाथ आते हैं इस संसार में और खाली हाथ जाते हैं। तो कवि ने क्या कुछ कहा, तो सुनिए। नगर की, कोई मत करो रे मरोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। क्यों चाले से आंगा रे बांगा, चिता रे बीच तने धर देंगे नंगा। क्यों चाले से आंगा बांगा, चिता बीच तने धर देंगे नंगा, चिता बीच तने धर देंगे नंगा। ओ, एक हाथ में लेके पतंगा, एक हाथ में लेके पतंगा, फिर जागा चारों ओर। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। बनवारी, अच्छा बच्चों, आज का उपदेश खत्म होता है। जाओ, अपने अपने घर जाओ। क्या बात है बनवारी, घणे दिनां में आया, घरे खैर खैरियत तो है? आज तो कुछ उदास सा नजर आ रहा है तू, क्या बात है? महाराज जी न्यू कहा करें, अक किसे गेल्या अपना दुख दर्द बतला ले ना, अर तब बोझ मन का हल्का हो जाया करे। महाराज, कई साल हो गए, एक सरकारी डॉक्टर आया था गाम में, अर उसने म्हारी छोरी का इलाज करया था। फिर एक दिन उसने अचानक जो है म्हारे पे छोरी का हाथ मांग लिया। फिर क्या हुआ बनवारी? कित राजा भोज अर कित गंगू तेली। के मतलब? अर फिर मेरा डॉक्टर देख्या भाळा भी था, भला मैं क्यूकर नाटदा? फिर? महाराज जी, कई पीढ़ियां तै तो हम पृथ्वीनाथ प्रधान के जो हैं बंधुआ मजदूर हैं, अर फिर प्रधान की छोरी ने डॉक्टर पे इल्जाम ला दिया। प्रधान ने भरी पंचायत में जलील करया, मुंह काला कर कर गधे पे बिठा के गाम में घुमा दिया। उसकी नौकरी न्यारी गई अर आज तक उसका भेद नहीं चाल्या। प्रधान जी, मेरा और आपका बहुत पुराना ताल्लुकात सै। हाँ, बोलो तो सेक्रेटरी साहब, क्या बात है? आप न्यू भी जाणो हो, मन्ने आपका बहुत साथ दिया है। उस दारू वाले केस में भी मन्ने आपका साथ दिया, झूठे कागज बनवा के आप बरी करवा दिए। पाछली बार प्रधान जी, जब आप उस छोरी के बलात्कार के केस में फंसे थे, जब भी तो मन्ने रफा दफा कराया था झूठे केस वो न्यून करा के। अरे, माटी के इन बातां पे। और प्रधान जी, आपने अपने अपोजिट पार्टी वाले खेतां में आग भी तो लगवा दी थी। फिर या राजनीति है। पर प्रधान जी, मैं भी तो आप गेल्या फंस जाऊंगा। हैं? के मतलब है? मतलब यो, अक जो सरकारी अस्पताल की जमीन नहीं थी गांव की, हाँ। उस पर आपने वोट लेने के चक्कर में प्लॉट काट दिए थे। फिर उस कर्जे के चक्कर में आपने सारा सामान अपने नाम करा लिया था ना। फिर के चाला पाट गया? देखे, गवर्नमेंट की तरफ तै अस्पताल बणन के ऑर्डर आ गए हैं। फिर? फिर के, वा जमीन अस्पताल के नाम दिखाणी पड़ेगी। यो घाटा तो मैं पूरा कर लूंगा। हाँ। पर एक प्लॉट जो है ना, वो साझी की छोरी के नाम उलझ रहा है। अच्छा, देखे प्रधान जी, टाइम बहुत कम सै, कुछ ना कुछ कर ले, ना मेरे भी गुदड़ियां लदवाओगा। तन्ने भी खड़े पां लठ दिया है मेरे। गाम में मेरे इतने दुश्मन हैं अक जो मेरा माटी मिलाना चाहो हैं। तगाजा करण में कोई फायदा ना है। जो दुश्मनां ने बेरा पाट गया ना, तो वो साझी की छोरी ने सह दे देंगे। हाँ। और कमीण का ना बेरा कोट पर फैल जा। हाँ, बे बात का बतंगड़ बन जाएगा। बात का बतंगड़ बन जाएगा। अपने न्यू ठीक सै। हाँ। सेक्रेटरी, फिर तो मेरे पिछले पाप सारे उघड़ के ने स्यामी आ जाएंगे सबके, फिर मेरा के होगा? कुछ ना हो प्रधान जी, फिर तो है ना, कह तो हमने दोनों ने, के उ छोरी ने मरना पड़ेगा। हैं? थोड़ा मन्ने सोचण दे, मेरा छोरा आण आला हो रहा है। हाँ। छोटे प्रधान जी, राम राम। राम राम। पिताजी ने कुछ कहा होगा तेरे तै बनवारी? हाँ मालिक, प्रधान जी उस प्लाट के बारे में जिक्रा कर रहे थे। फिर दही के धोखे में कपास खाण की सलाह तो ना है? हाँ मालिक, प्रधान जी ने मेरे तै सारी बात बता दी थी। अर वो प्लाट छोरी के नाम है, मैं उन्हें समझा दूंगा। इब वा बाळक सै। बाळक तो सै, अपर जवान बाळक सै। अर यो प्लॉट की राम कहाणी तू उसने समझा दिए, कदे ऊंच नीच ना हो जा, बात फंस रही है। अरे इब कित जा रही है वा? वा खेत में जा रही है जी इब। धोखा दे। अरे कित गई? ओहो, फेर गड़ गया तू, फेर आ गया। गड़ के गया, एक सपना आया था, वो बताना आया हूँ। अच्छा, क्या सपना आया? सपना ऐसा आया, जणु तो तू मेरे पाछे लठ लेके भाज रही है। अच्छा, फिर? मारिए मन्ना? ना, ना मारूं। अच्छा, जणु तो तू लठ लेके भाज रही है, अरे मैं भाजे जा कति बियाबान में, जंगल में, अरे अंधेरी रात। अच्छा। और उसमें भाजते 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 एक पुल आ गया, भीड़ा हा, और तू मेरे पाछे भाज रही है। अच्छा, अच्छा। और पुल के एक कान्हा तो था घी गुलकंद का जोहड़। अच्छा। जोहड़, घी गुलकंद, शहद पैद और के बेरा के, उसमें तो खुशबू ही उठ रही। अच्छा, अच्छा। और एक कान्हा बेरा किसा जोहड़ था? किसा? गू गोबर का। हाँ। अर तने मेरा जिसा घेसळ मारा ना घुमा के, हाँ। जिसा तने घेसळ मारा घुमा के, अर ते मैं ते पड़ा घी गुलकंद के जोहड़ में। क्यों मैं सूं घी गुलकंद सा? अर तू बेरा कौन से जोहड़ में पड़ी? कौन से में? गू गोबर के में। हैं, पागल है। अच्छा, फेर आगे क्या आया? आगे इससे सुथरा और क्या होगा मने, जब तू गू गोबर के जोहड़ में धंसगी अर मैं घी गुलकंद के में, शहद के में पड़ा, इस तै आगे भी क्या आना था? फिर आगे सुनी, आगे मन्ने आया फिर। तन्ने भी आया? हाँ। इसा सपना? हाँ। मेरे सपने में सपना आ गया। हाँ। अच्छा। आई सुन आगे। हाँ, बता। इब दोनों लिकड़ के आ गए, ठीक है ना? वो जोहड़ में का? हाँ, मैं अपने में तो लिकड़ आई, तू हाँ, अपने में। तू गू गोबर के में थी और मैं शहद में, हाँ। और फिर आगे सुन। हाँ। आगे तू मन्ने चाटे, फिर मैं तन्ने चाटूं। बाहर लिकड़ के। हाँ, देख। आए, यो जापानी चप्पल थी, तेरे ताईं लको के ल्याया, मंदिर पर ते ठा के ल्याया था ना, तेरे ताईं ल्याया था, मंदिर पर ते ठा के। अर या इसी एक कै पाई भाई रोई। करोड़ा करया हूँ एक बार, तन्नै तो मुंह खराब कर दिया। मेरी बात मानती ए नहीं। अरे जोरा। हाँ, कौन सा है? रे उठ ले रे जोरा। के होगा उठे पाछे? अरे तेरे तै एक काम था। बता के काम सै? कत्ल। ओए, ओए, तू होश में तो सै ना, सै ना? ये पकड़। कौन मारना है? अरे, एक कली तोड़ के फेंकणी है और हम भी गेल आए हैं। अरे जित इतने केस हैं, उड़े का तो और सही। चल रे।